नमो तस्यै भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य। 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 बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयाम्पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयाम्पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयाम्पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयाम्पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयाम्पि संघं शरणं गच्छामि द्वितीयाम्पि संघं शरणं गच्छामि तृतीयाम्पि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयाम्पि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयाम्पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयाम्पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयाम्पि संघं शरणं गच्छामि तृतीयाम्पि संघं शरणं गच्छामि पाणातिपाता वेरमणि पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादयामि सिक्खापदं समादयामि आदिन्नादाना वेरमणि हरिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादयामि सिक्खापदं समादयामि आमे शुभेच्छाचारा वेरमणि कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादयामि सिक्खापदं समादयामि मुषावादा वेरमणि मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादयामि सिक्खापदं समादयामि सुरामेरे मध्य सुरामेरे मध्य प्रमादस्थाना वेरमणि समादखाना वेरमणि सिक्खापदं समादयामि सिक्खापदं समादयामि ध्रुवं धम्मं धुरन्धरं ध्रुवं धम्मं धुरन्धरं शीलदासिं शुभाननं श्रीनिरासिं सुहाननं वयं वन्दामहे वन्दं वयं वन्दामहे वन्दं भीमुनामम्बेडितं भीमनामोऽम्बेडकं बुद्धं नमामि बुद्धं नमामि धम्मं नमामि धम्मं नमामि संघं नमामि संघं नमामि साधु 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 साधु। साधु। अब जैसे आपको सुख प्राप्त